जय श्रीकृष्ण। नमस्कार दर्शक बंधु, माधव पवित्र वाणी राशिफल कार्यक्रम में आपण मानक स्वागत। आज आम जाना टैरोट कार्ड माध्यम 12टी राशि राशिफल, प्रथम मेष राशि ठारू आरंभ कर मीन राशि पर्यंत। ता पूर्व मोर प्रिय दर्शक बंधु, आसतु जाना आज आषाढ़ मास 26 दिन जुलाई 10 तारीख बुधवार। आज घातचंद्र कर्कट और मकर राशि। आज जन्म होता शिशुर सिंह राशि, क्षेत्रीय वर्ण राक्षसगण दिवा 10टा 20 मिनिट पर नरगण। आज मृत्यु व्यक्तिर पुष्कर दोष नहीं। आज पंचमी श्राद्ध, निषिद्ध खाद्य मूलक अर्थात मूला भोजन निषेध। आज दिवा 7टा 1 मिनिट पर बेलुओ अर्थात बेल भोजन निषेध। मोर प्रिय दर्शक बंधु, एबे आमे कार्ड माध्यम 12टी कार्ड बाहर करिबा। प्रथम मेष राशि, शेष रे मीन राशि। प्रति कार्ड उपरे संक्षेप रे आमे जानिबा कोन आसुची देखिबा। जय श्री कृष्ण। प्रिय दर्शक बंधु, प्रथम जानिबा मेष राशि विषय। मेष राशि 1 अश्विनी नक्षत्र, 2 दिजा नक्षत्र, 3 कृत्तिका नक्षत्र। 3टी नक्षत्र रे विभक्त होइतिबा मोर प्रिय मेष राशि, आपण को आज बहुत परिश्रम माने लागि पारे। पराधीन रे आपण रहि पारंती। आपण को किसी सफलता तो मिलिबो। अपेक्षा करितिबा दीर्घ दिन समस्या दूरीभूत हबो। बड़ धरणर काम थिले ता धीरे धीरे हबो, किंतु परिश्रम जारी रखंतु। भल दिन आगु को आसुची। बृहस्पति भगवान कर दया आपण को ऊपर रहिबो। सफलता निश्चित भाव में मिलिबो। उचित परिश्रम करंतु। परिश्रम मूल्य भल सेलिब्रेशन हबो। आपण गुरुवार दिन बृहस्पति भगवान को पूजा करंतु, दर्शन करंतु। ओम ब्रूं बृहस्पति नम जप करंतु। मोर प्रिय मेष राशि भाई भौणी माने, परिस्थिति को नहीं वर्तमान टिके जाए बेले मन फ्री नथिबो, खुशी भी नथिबे। आपनकर असुविधा बड़ी बड़ी चलुची। आपण गोटे काम करछंती आ गोटे होची उल्टा, जहा कि आपण कोन करिवे कोन नाही किछि बुझा पड़ुनी। अन्य बाटरू परिस्थिति को देखंतु, समाधान निश्चित मिलिबो। हठात कोनोसी निष्पत्ति आज नियंतु नाही। तेणु मोर प्रिय मेष राशि भाई भौणी माने, आज कहबाकू गले मोर प्रिय मेष राशि भाई भौणी माने पराधीन रे अन्य माने जहाँ कहे आपण आज से काम करने को बाध्य हे। निजस्व कर्म करने को समय निज अधीन करने को हूँ तो नही पारे। आपण बारंबार भावी पारती, हे विरक्ति लगी पारे, हे पराधीन रे कौन कार्य करी अन्य माने कहे मुझे करी। चाकरी कथा हेले भी आप एमती भावे मुझे चाकरी बदल देवी। सालेरी को नहीं टोटाल खुशी हो न पारती। आप जहाँ भी करेंगे तार उल्टा फल हूँ तो आपको मिल पारे। पैसा को नहीं आप बहुत अधिक टेंशन रे प्राय रही पारती। टेंशन नियंतु नहीं। आपको फाइनेंशियल कंडीशन आदौ एते खराब नहीं, किंतु आप अधिक टेंशन नौचंती। स्वास्थ्य कथा कहले स्वास्थ्य समस्या जहाँ थिला, जो चिकित्सा आपण भल रही से चिकित्सा करूँ। स्वास्थ्य निश्चित प्रति भल रही, सन्देह करिवार किछि नाई। एबे आसंतु जानिबा वृष राशि विषय। वृष राशि मोर प्रिय वृष राशि 3-2 कृत्तिका नक्षत्र, 4-2 रोहिणी नक्षत्र, 5-2 मृगशिरा नक्षत्र। तेणु मोर प्रिय वृष राशि ये वर्तमान बा आज कथा कहले आपण एकुटिया रहिबाको आज पसंद करिवे। क्या सहित निजे टाइम स्पेंड करेंगे, निज सहित निजे टाइम स्पेंड करेंगे। क्या सहित बसवाक आज इच्छा हम नहीं। आपंकर बहुत समस्या चलुची। तेबे ये कार्ड जहाँ कहूँ निजे एकुटिया स्थिर मन भावतु। मोर प्रिय वृष राशि भाई भौणी माने चिंता करंतु, जे समस्यार समाधान मिलिबो। बहुत ज्ञान रहिबो आपनक भितरे। मनी कैरियर कथा कहले निज कैरियर निज पैसा प्रति आपण बहुत फोकसिव रहिबे। कि कौन कले केउ बाटरू पैसा रोजगार हेबो, आपनक बारंबार भावना आसीबो कि मु जहाँ करूची ठीक ना भूल।
जदि मो स्वास्थ्य कथा कहबी वर्तमान आपको प्राय विश्राम समय न मिल पारे आपण बहुत ओभरलोड बहुत दायित्व रहा आपण स्वास्थ्य खराब हो पारे विश्राम करूँ स्वास्थ्य भल निजे अंतर कथा शुणु मोर प्रिय वृष राशि भाई भाई मैंने जेहेतु आपण निज उपर अधिक ध्यान देउछंती निज कैरियर उपर अधिक ध्यान देउछंती रिलेशनशिप कहले आपण बुझाबणार अभाव टिके हुए तो रही पारे किंतु ये मंगलंकर कार्ड आसीची मोर प्रिय वृष राशि भाई भाई मैंने आपको आज कौन मार्गदर्शन आवश्यक अच्छी नियंतु मध्य कारण भावना आपणकर क्षमता बाहर रही जाउची आपण चाहूचंती कारी सहारा ता मध्य आपको मिल जाव आपको एनर्जी आवश्यक अच्छी जहाँ किसी करने को चिंता करुँच कहार सहायता करूँ और सहारा नियंतु ना घर परिवार दाम्पत्य जीवन मध्यम व्यवसायी माने महाजन गुरुजन अर्थात लाइफ पार्टनर को परामर्श नहीं पारती विद्यार्थी माने परामर्श रे विद्या अध्ययन करि पारंती मोर प्रिय वृष राशि भाई भाई माने जेहेतु आज आपण मन भितर बहुत अशांति सृष्टि हो पारे अशांति अनुभव करि पारंती विरक्ति भाव आपण मन भितर आसी पारे तेणु आज गोटे दिन ईश्वर को ऊपर छाड़ी आपण आपणकर कार्य भावी चिंती करंतु एबे आसंतु जानिबा मिथुन राशि विषय मिथुन राशि मृगशिरा नक्षत्र 5-3 मृगशिरा नक्षत्र 6-3 आराधना नक्षत्र 7-3 पुनर्वसु नक्षत्र तीनोटी नक्षत्र विभक्त होता मोर प्रिय मिथुन राशि भाई भाई माने ये कार्ड पॉजिटिव अच्छी आपन को कौन कार्य डिसीजन नबार तकलीफ हो पारे लोके कौन कहे कौन करेंगे आपन को फरक किसी पड़ो ना आपण मन जहाँ कहूँ आपण ही से कर कारण आपंकर बहुत एक्सपीरियंस अच्छी बहुत नॉलेज अच्छी आग को बढ़े आउ कि कथा आप लोक मान छपे पारती कि आपन को लोक मैंने किसी छपे पारती जिते आपको आवेट कले शीघ्र आपण ता विषय जानीपारे ये शक्ति आपंकर निश्चित भाव में रोचे आज असहयोग प्राप्ति निश्चित भाव में लड़ाई करेंगे जो कौन कार्य विजय करने संग्राम करपारती आपड़ जेकोसी कम करूँ ना कहीं आपको निश्चित भाव में सफलता मिल किंतु आपको आइडिया को कम लगातु ना कि भी हाथ छड़ा हो पारे वर्तमान जदि मुझे कहि समय आपण बहुत इनफॉरमेशन मिल बहुत अपॉर्चुनिटी आपण हाथ को आसो आप चूज करेंगे कौटा आपण ठीक आपड़ जिते संभव पारे आपण कार्य को सिक्रेट रखापी तेज आपंकर सक्सेस मिल आज आपण हाथ बहुत क्षमता भी रोन कारण आप चिंताग्रस्त टे रही पारती आइदर कौन कारण भी चिंता रही पारती आपंकर भितर गोटे कथा लोक मान हुए तो लुचेक रखिए गोटे कथा किंतु सब पर भी आपण भगवान आशीर्वाद परिवार दायित्व भल भाव में ने दिन आपण बहुत सुंदर घर परिवार दाम्पत्य जीवन उत्तम लव रिलेसन आप अनुसार व्यवसायी माने लाभ निश्चित हाथ को आसबार रास्ता उत्तम छात्र छात्री माने उत्तम पाठ पढ़ापढ़ी प्रति ध्यान निश्चित भाव में देवे आउ लव रिलेसन कथा मुझे कहि आपण साथी सांगे बहुत भल संपर्क रहा आपणकर साथी प्रशंसा करिपारंती किंबा आपन साथी को किंबा पत्नी को प्रशंसा आपण करिपारंती अति उत्तम कथा जदि आपण सिंगल अछंती तेबे किंबा आपनकर पार्टनर केमितिका हेतिबो किंबा पार्टनर कौन माने कहवा को गले आपनकर पार्टनर बहुत सुंदर रहिबे तांको पाखरे बहुत नॉलेज रहिबो बहुत एक्टिव रहिबे बहुत सुंदर कार्ड अछि बहुत भल दिन अछि किंतु असहयोग भितर आपनकर समय अतिबाहित आज हबो एबे आसंतु जानिबा कर्कट राशि विषय मोर प्रिय कर्कट राशि 7-4 पुनर्वसु नक्षत्र 8-4 पुष्या नक्षत्र 9-4 अश्लेषा नक्षत्र कर्कट राशि आपंकर आज घात चंद्र जोग प्रत्येक कार्य को आज देखी चाहिए आप आवश्यक अच्छी वर्तमान जहाँ भी परिस्थिति अच्छी बहुत भल अच्छी वर्तमान समय बहुत भल अच्छी किसी भी नुआ आरंभ करूँ भल हम जिते अधिक परिश्रम करेंगे से अधिक भल फल मिल मनी कैरियर व्यवसाय विषय में जब कहि मोर प्रिय कर्कट राशि भाई भाई मैंने जदि चाकरी करुँच तेज प्रमोशन मिलबार ये गोटे सुजोग आसी था कम बहुत भल बहुत सपोर्ट आपको मिल जदि पार्टनर बिजनेस किसी करुँच बहुत भल लाभ हम आपण पाखे जी पैसा आसो से संतुष्टि हे स्वास्थ्य कथा कहले मोर प्रिय कर्कट राशि भाई भाई मैंने जदि स्वास्थ्य समस्या थिला तेबे बहुत शीघ्र भल हो आपनकर मनर जहाँ भी कथा अच्छी प्रिय मनीष सहित शेयर करूँ पॉजिटिव फील करूँ भल हम लव रिलेशन कथा कहले कली झगड़ा चलुले समाधान हो निर्बंध हो पारे संपर्क धीरे धीरे बढ़ी पारे आपण बंधन आगु हुए तो कई कहवाक गले बांधि पारती अर्थात मैरेज कर पारती आपण कथा को कहवा टिके शैली रखु आपण कथा को क्या सहित शेयर करूँ किसी तो जना जाऊँगी आपण प्रति घटना गोटे घटुची जदि आप संपर्क स्वामी स्त्री संपर्क कि कौन भी संपर्क झगड़ा कि मन मतांतर कि मनमालिन्य ताले आपण कथा को कहतु आपण स्त्री साथी हो कि क्या सहित हो आप कहले तार समस्या समाधान निश्चित भाव में हम घर परिवार दाम्पत्य जीवन महामिलन जोग अच्छी कि समस्या समाधान रास्ता प्राय क्लीयर अच्छी लव रिलेशन पुराणा तिक्तता को नहीं नुआ किसी आरंभ कर
व्यवसाय माने भल व्यवसाय करेंगे छात्र छात्री माने कौन करेंगे कौन ना ये दो पंचा भितर समय को अतिबाहित करेंगे तेरे मोर प्रिय कर्कट राशि भाई भाई मैंने जेहेतु आज घातचंद्र आपंकर अच्छी यही घातचंद्र आपड़ टे प्रत्येक कार्य को देखी चाहिए भावी चिंती करूँ जानवाहन प्रति केयरफुल रुहतु दूर यात्रु निवृत्त रुहतु एवं आसतु जाना सिंह राशि विषय सिंह राशि 10-5 मघा नक्षत्र 11-5 पूर्व फाल्गुनी नक्षत्र 12-5 उत्तरा फाल्गुनी नक्षत्र तेरे मोर प्रिय सिंह राशि आपण कथा कहले ए कार्ड कहूँ जे प्रत्येक परिवार संपूर्ण बोझ को आप आज मुंड को नहीं जाइछंती किंतु आपण मन रखिबा दरकार अछि आज श्रीचंद्र जोग ये कार्ड कहूँ आपण जेतेबेले प्रथमे प्रत्येक कार्य भल जोश रे आरंभ करछंती प्रत्येक कार्य कला बेले ठीक ठाक लागुची किंतु आपण बहुत चिड़ी जाउछंती आपण चाहिए भी से कार्य बाहरी पारना आप बहुत ओभरलोड रे प्राय रही पारती बहुत अधिक प्रेसर आपण अच्छी आपण बहुत दायित्व भी रही आपण आखपाख लोक मैंने आपको किसी आड़ू साड़ू कहींपारती केयरफुल रुहतु अधिक किसी भावतु ना आग को आपको सफलता निश्चित मिल मोर प्रिय सिंह राशि हार मानतु ना जहाँ भी आपण इच्छा अच्छी बहुत शीघ्र सफलता मिल कौ गोटे कम भी आपंकर बर्तमान मन आज लगी न पारे मनी कैरियर कथा कहले मोर प्रिय सिंह राशि भाई भाई मैंने कार्य क्षेत्र में बहुत अधिक काम प्रेसर रहा भी समय दे पारे ना खाली काम ही कम समय चलीज खुशी बासी मजामस्ती मन लगे सालेरी मजूरी आपन को ठीक भाव में मिल न पारे कि जहाद्वारा घर चलवाई बहुत आपको कष्ट हो पारे दायित्व बहन करने परिश्रम अनुसार कम पैसा मिलवा कि हाथ को जो कम ने पूरा करूँ आप बहुत अधिक टेंशन अच्छा जेहेतु अधिक प्रेसर अच्छा जार प्रभाव आपंकर स्वास्थ्य उपर हे तो पड़ुछि तेणु आप जापार ना ये कार्ड जेहेतु नेगेटिव कार्ड अच्छी आपड़ प्रथम प्रथम जो कार्य सब आरंभ कर बहुत जोश रखिकी मन बल रखिक आरंभ कर जितेबाला कई साहाଯ୍ୟ हाथ बढ़ाऊना आपंकर जोश कमी जाऊँगी मन भांगीगला परी लगुच लगिपारे कि थकापण आपको लगिपारे जीवन प्रति विस्तृर्ण भाव लगिपारे आप भगवान को निजक समर्पण कर दिंतु सब पछरे इच्छा जेहेतु चलुची जेहेतु ये कार्ड प्रमाण करुच्ची सब दुख कष्ट पर भी आपण किसी अच्छी किंतु आपण मन को विचार आसीपारे पछकू फेरबी ना आग को जीवी ना ये कम करी ना करी ना ये कम करने को हम लव रिलेशन में बहुत अधिक बर्डन फिल करेंगे बहुत अपसेट रे कली झगड़ा बढ़ी जापे दुई जन मध्य जड़े अधिक समय दे पारे जनक ऊपर एमती हो पारे जेहेतु आज आपण मुंडे देखा गले बहुत भारीपण अच्छी किंतु आपण बोझ को परिवार सहित टिके शेयर कर दिंतु देखिए सब ठीक ठाक घर परिवार दाम्पत्य जीवन भल लव रिलेशन चिड़चिड़ा भाव सृष्टि हो पारे व्यवसायी मैंने आशातीत फल पाइबे छात्र छात्री मैंने भल पाठ निश्चित भाव में पढ़े मोर प्रिय सिंह राशि भाई भाई मैंने आज जेहेतु श्रीचंद्र जोग हेतु आपण प्रत्येक कार्य को सहज भाव में ग्रहण नक भावतु चिंता करूँ तापर प्रत्येक कार्य क्या कले ठीक हे क्या न कले ठीक है एमती भावी प्रत्येक कार्य को करूँ आपण सफलतार सीमार निश्चित भाव में पहुँचे एवं आसतु जाना कन्या राशि विषय 12-6 उत्तरा फाल्गुनी नक्षत्र 13-6 हस्ता नक्षत्र 14-6 चित्रा नक्षत्र मोर प्रिय कन्या राशि भाई भाई मैंने देखा गले आज आपंकर ये जो कार्ड आसी ये कार्ड आप मनर द्वंद्व को बुझाऊँगी आपण बहुत रेस्पन्सिबिलिटी अच्छी जहाँकि आप बहुत किसी करने को चाहते आप सब समस्या को बालांस करेंगे कहीं आपंकर से टैलेंट अच्छी जदि हारी जाऊँच तथापि भी हार मानवे ना आपण क्यों जिनसर समानता आने को चाहते आपण जीवन में बहुत उतान पतान घटुची जहाद्वारा आप चेष्टा कर सब जिन को बालांस करने को आपण पाखे पावर अच्छी आप चाहिए आग को बढ़ी पारे किंतु आप बर्तमान द्वंद्व भितर रोचती वन टाइम माने गोटे टाइम गोटे काम करूँ द्वंद्व दूर हो बर्तमान डिसीजन नबार समय आसी जाइए आप कौन करेंगे कौन ना जदि पैसा किसी भी इन्वेस्टमेंट करुँच प्रथमे जानतु तापर डिसीजन निष्पत्ति आप नियंतु कहीं मनी कैरियर कथा कहले बहुत द्वंद्व भितर जो अच्छा कौन करेंगे कौन ना के आपण मन को आसूँ कि जहाँ अपरच्युनिटी आसूँ मुझे सब कम लगेदेवी एमती सबकि बिगड़ी जोटा भी चाहते गोटे बाछंतु आपंक भितर से पावर अच्छी शांति मन विचार करूँ जदि बिजनेस करेंगे से गोटे कथा द्वंद्व में रोचे से गोटे कथा ही भावतु आपंकर स्वास्थ्य कथा कहि जदि स्वास्थ्य उपर पूरा कैरियर उपर आप नजर रोचे फल स्वास्थ्य प्रति ध्यान ठीक से दे पारना खाइबा पीवा शोवा ठीक ठिकाना किसी आपंकर रोना निज प्रति ध्यान दिंतु स्वास्थ्य ठीक विश्राम निहाती आवश्यक अच्छी आप बर्तमान जीवन उच्चता निचता दे गति करुँच वर्तमान परिस्थिति वर्तमान समय आपण फेवरेबल नुह ये मसरे आप जगी रखी चलतु समय को अपेक्षा करंतु आग को देखंतु कौन होउची वर्तमान परिस्थिति को संभाली रुहंतु कौन सी कार्य कि पदक्षेप कहवा गले नियंतु नहीं कहीं ना जेहेतु आपण आज कार्य नष्ट हो पारे कौन सी कार्य नष्ट हो पारे कौन सी जिन भांगी जापे हजि जापे केयरफुल रुहंतु आपण भितर समानता रोने ना तेणु केयरफुल रुहंतु
କୌଣସି ଜିନିଷ ନଷ୍ଟ ହେଇଯିବା, କୌଣସି କାର୍ଯ୍ୟ ହୁଅ ତ ବ୍ରେକଅପ୍ ନେଇଯାଇପାରେ, କୌଣସି ଜିନିଷ ଏମିତି ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ହେଇପାରେ। ତେଣୁ ଭାବିଚିନ୍ତି ଆଜି ପଦକ୍ଷେପ ନିଅନ୍ତୁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ତୁଳା ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। 14/7 ଚିତ୍ରା ନକ୍ଷତ୍ର, 15/7 ସ୍ୱାୟୀ ନକ୍ଷତ୍ର, 16/7 ବିଶାଖା ନକ୍ଷତ୍ର। ତେଣୁ ମୋର ପ୍ରିୟ ତୁଳା ରାଶି ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଯଦି ମୁଁ ଆପଣଙ୍କର କଥା କହିବି ଯେ ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ସବୁ ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟିକୁ ସବୁ ଦାୟିତ୍ୱକୁ ଭଲ ଭାବରେ ତୁଲେଇ ପାରିବେ। କଠିନ ପରିଶ୍ରମ କରିବେ, ଯାହା ଦାୟିତ୍ୱ ଅଛି ସବୁ ସଫଳ ହେବ। ଭାବିଚିନ୍ତି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ। ଯଦି ହଡ଼ବଡ଼ରେ କୌଣସି ନିଷ୍ପତ୍ତି ନେଉଛନ୍ତି ତେବେ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳ ହେବ ନାହିଁ। ମନି କ୍ୟାରିୟର ବ୍ୟବସାୟ କଥା ମୁଁ ଯଦି କହିବି, କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଟିକେ ଟେନସନରେ ରହିବେ, କାମ ପ୍ରେସର ପଡ଼ିପାରେ। ଯଦି ଚାକିରି କରୁଛନ୍ତି ତେବେ ଆପଣଙ୍କ ବସ୍ କିମ୍ବା ମ୍ୟାନେଜର କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ଠାରୁ ଅଧିକ ଆଶା ରଖିବା, ଯାହା ପାଇଁ ଆପଣ ବ୍ୟସ୍ତ ହୋଇପଡ଼ିବେ। ତେଣୁ ଯେଉଁମାନେ କମ୍ପାନୀ ଫ୍ୟାକ୍ଟରୀ ମାଧ୍ୟମରେ କାମ କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ମଧ୍ୟ ଟିକେ ଧ୍ୟାନ ମଧ୍ୟ ରହିବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ଯେତେ ଶାନ୍ତ ହୋଇ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ, କାର୍ଯ୍ୟର ସଫଳତା ଆପଣଙ୍କୁ ମିଳିବ। ଯଦି କିଛି ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଉଛନ୍ତି ତେବେ ସବୁ ଇନଫର୍ମେସନ୍ ନେଇକି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅନ୍ତୁ। ନିଜ କାମ ନିଜେ କରନ୍ତୁ, ଅନ୍ୟ ଉପରେ ଭରସା କରି କିଛି କାମ ଛାଡ଼ନ୍ତୁ ନାହିଁ। ପଇସା ଉପରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ, କେଉଁଠି ଖର୍ଚ୍ଚ ହେଉଛି, କ'ଣ ହେଉଛି, ଆପଣ ତାକୁ ମଧ୍ୟ ଧ୍ୟାନ ଦେବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ଆପଣ ଅନିଷ୍ଟ ସାଧୁତା ରହିବେ, କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ନିଜ ବୁଦ୍ଧି ନିଜ ମୁଣ୍ଡ ଖର୍ଚ୍ଚ କରିବେ। ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ମଧ୍ୟ ରହିବେ। ଲଭ୍ ରିଲେସନ୍ ଭଲ ରହିବ। ଯଦି ଫ୍ୟାମିଲି ପ୍ଲାନିଂ ପାଇଁ ଭାବୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଏ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ମନି ଏବଂ କ୍ୟାରିୟର କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ବୟସ୍କ ଲୋକଙ୍କ ଠାରୁ କିଛି ଗାଇଡାନ୍ସ ମିଳିପାରେ, ତାଙ୍କ କଥା ଆପଣଙ୍କୁ କଠୋର ଲାଗିପାରେ, ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ଶିଖିବାକୁ ମଧ୍ୟ ମିଳିବ। ଫାଇନାନ୍ସିଆଲ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରଥମେ ଆପଣ କାରଣ ଜାଣି ପରେ ନିର୍ଣ୍ଣୟ ନିଅନ୍ତୁ। ଯଦି ମୋ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କଥା କହିବି, ମୋର ପ୍ରିୟ ତୁଳାରାଶି ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଅପରେସନ୍ କିମ୍ବା ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେବାର ଚାନ୍ସ ଗୋଟେ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର କାରେ ହୋଇଥାଏ। ଆପଣ ଦେଖି ଚାହିଁ ଯିବା ଆସିବା କରନ୍ତୁ। ଦୂରଯାତ୍ରା ଆଜି କରନ୍ତୁ ନାହିଁ। ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପ୍ରତି ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଠିକ୍ ସମୟରେ ଖିଆପିଆ କରନ୍ତୁ, ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଶୀଘ୍ର ଭଲ ହେବ। ତେବେ ଯାନବାହନ ପ୍ରତି ସତର୍କ ରୁହନ୍ତୁ। କାହାର ସହିତ କଥା କହିଲା ବେଳେ ଟିକେ ଭାବିଚିନ୍ତି କଥା ହୁଅନ୍ତୁ। ମେସିନ୍ ଫ୍ୟାକ୍ଟରୀ ମାନଙ୍କର ଯେଉଁମାନେ ମୋର ଭାଇ ଭଉଣୀମାନେ କାମ କରୁଛନ୍ତି, କମ୍ପାନୀ ଫମ୍ପାନୀରେ ଯେଉଁମାନେ କାମ କରୁଛନ୍ତି, ଆପଣମାନେ ଟିକେ କେୟାରଫୁଲ୍ ଭାବରେ କମ୍ପାନୀ କାମ କରନ୍ତୁ। ଦିନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ଅଛି, ଦିନ ବହୁତ ଉତ୍ତମ ଅଛି। କେବଳ ଟିକେ କାର୍ଡର କହିବା ଅନୁସାରେ କିଛି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହଉ କିମ୍ବା କଟିବା ହଉ ଏମିତି ହେଇପାରେ। ତେଣୁ କେୟାରଫୁଲ୍ ରୁହନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ସତର୍କ ମାଧବ ପବିତ୍ର ବାଣୀ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ତରଫରୁ। ଲଭ୍ ରିଲେସନ୍ କଥା କହିବି ଯଦି, ଯୋଗାଯୋଗ ଠିକ୍ ରହିବ ଏବଂ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ପ୍ରେମ ସମ୍ପର୍କ ସୁଦୃଢ଼ ରହିବ, କିନ୍ତୁ ତାଙ୍କ ଫାଇଦା ନହେଲେ କେତେବେଳେ ବି ଆପଣଙ୍କୁ ସାଥ ଛାଡ଼ି ଦେଇପାରନ୍ତି ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ପାର୍ଟନର। ତେଣୁ ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣ କରିବା ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ଆପଣ ଭାବିଚିନ୍ତି କରନ୍ତୁ। ଯେହେତୁ ଆଜି କୌଣସି ଜାଗାରୁ ଆପଣଙ୍କୁ କିଛି ବି ମିଳିପାରେ, କିଛି ଲାଭ ବି ହେଇପାରେ, ଅର୍ଥ ବି ମିଳିପାରେ ଆପଣଙ୍କ ହାତକୁ। କୌଣସି ନା କୌଣସି କାର୍ଯ୍ୟରେ ଅର୍ଥ ହାତକୁ ଆସିବାର ଯୋଗ ମଧ୍ୟ ହେଉଛି। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ବିଛା ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। 16/8 ବିଶାଖା ନକ୍ଷତ୍ର, 17/8 ଅନୁରାଧା ନକ୍ଷତ୍ର, 18/8 ଜ୍ୟେଷ୍ଠା ନକ୍ଷତ୍ର। ତେଣୁ ମୋର ପ୍ରିୟ ବିଛା ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କର ମନ ଖୁସି ରହିବ, ପ୍ରସନ୍ନତା ଭାବ ରହିବ, ଆନନ୍ଦ ରହିବେ। ହୁଏତ କୌଣସି କାର୍ଯ୍ୟକୁ ନେଇକି ଶାନ୍ତି ଅନୁଭବ ଆଜି କରିପାରନ୍ତି। ଏ ପଜିଟିଭ୍ କାର୍ଡ଼ ଅଛି। କିଛି ଶିଖିବାର କଥା, ଜାଣିବାର କଥା ଅଛି, ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ମିଳିବ। କିନ୍ତୁ ଗୋଟେ କଥା ହେଉଛି, ସଫଳତା ମିଳିବ ଯେ, କିନ୍ତୁ ହେଲେ କାହା ଉପରେ ବି କାହାର ମନ ଦୁଃଖ କରିକି ନିଜେ ଖୁସି ହେବା, ସଫଳତା ପାଇବା, ଏସବୁ ନିଜ ପାଇଁ ଆକ୍ଚୁଆଲି ହାନିକାରକ ଘଟିଥାଏ। ଆପଣ ବଡ଼ମାନଙ୍କ କଥାକୁ ପାଳନ କରିବେ ନାହିଁ। ଆଜି ଆପଣ କାହାକୁ ଆପଣଙ୍କ ଅଧୀନରେ ରଖିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ ନାହିଁ, ମଙ୍ଗଳ ହେବ ଆପଣଙ୍କର। ଆପଣ ତ ବହୁତ ବୁଦ୍ଧିମାନ ଅଟନ୍ତି। ନିଜର ଚିନ୍ତାଧାରାକୁ ସଜାଡ଼ନ୍ତୁ। ଘର ପରିବାର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ଆପଣଙ୍କ ଅଧୀନ ରହିବ। ଲଭ୍ ରିଲେସନ୍ ଭଲ ରହିବ। ବ୍ୟବସାୟ ମାନେ ନିଜ ବ୍ୟବସାୟରେ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତୁ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଭଲ ସଫଳତା ହାସଲ କରିବେ, କାରଣ ଇଏ ପଜିଟିଭ୍ କାର୍ଡ଼ ଅଛି। ଆପଣ ବହୁତ ଆକର୍ଷଣୀୟ ରହିବେ, ଆପଣ ବହୁତ ବୁଦ୍ଧିମାନ ରହିବେ। ଆପଣ ସମସ୍ତଙ୍କୁ ନିଜ ଅଧୀନ ରଖିବାକୁ ଆଜି ଚେଷ୍ଟା କରିବେ। ବହୁତ କମ୍ ବୟସରୁ ଆପଣଙ୍କ ହାତକୁ ଅନେକ କିଛି ଆସିଯିବାର ଯୋଗ ବି ରହୁଛି। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ଚାହିଁବେ ବହୁତ କିଛି ଆପଣଙ୍କ ଅଧୀନରୁ। ଆଉ ଏମିତି ହେବ ଯଦି, ମନେ ରଖନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର କ୍ଷତି ବି ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ତେଣୁ ଆପଣ ସ୍ଥିତି ଅବସ୍ଥିତିକୁ ଠିକ୍ ଅନୁଧ୍ୟାନ କରିବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ମୋର ପ୍ରିୟ ବିଛା ରାଶି ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଆଜି ଆପଣଙ୍କ ମନ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଖୁସି ରହିବ। ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟରେ ଆଜି ଆନନ୍ଦ ଅନୁଭବ କରିବେ। କମ୍ପାନୀ ଫ୍ୟାକ୍ଟରୀ, ପାହାଡ଼, ଜଙ୍ଗଲ, ଯିଏ ଯେଉଁ ଅଞ୍ଚଳରେ ଥାନ୍ତୁ ନା କାହିଁକି, ଭାରତ ବାହାରେ ରହୁଥିବା ଆମର ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଭାରତ ଭିତରେ ରହୁଥିବା ଆମର ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ସମସ୍ତେ ନିଶ୍ଚିତ ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ ପ୍ରଭାବ ଏକା ହିଁ ପଡ଼ିଥାଏ। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଧନୁ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ଧନୁ ରାଶି 19 ନଅ ମୂଳା ନକ୍ଷତ୍ର, 20 ନଅ ପୂର୍ବାଷାଢ଼ ନକ୍ଷତ୍ର, 21 ନଅ ଉତ୍ତରାଷାଢ଼ ନକ୍ଷତ୍ର। ତେଣୁ ମୋର ପ୍ରିୟ ଧନୁରାଶି ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ଯଦି କହିବି ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ଦୁର୍ବଳତା ଲାଗିପାରେ, ଥକାପଣ ଲାଗିପାରେ, ମନ ଚିଡ଼ଚିଡ଼ା ଭାବ ହେଇପାରେ, ଏମିତି ବି ଶରୀର ପ୍ରୋବ୍ଲେମ୍ ଦେଖା ଦେଇପାରେ। ଆପଣଙ୍କ ସହ ବିଶ୍ୱାସଘାତକ ହେଇପାରେ କିମ୍ବା କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଆପଣଙ୍କ ସହ ଘାତ କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କ ଗଭୀର ଚିନ୍ତାରେ ଆପଣ ରହିପାରନ୍ତି। କାହା ସହ ଭୁଲ ବୁଝାମଣା ମଧ୍ୟ ହେଇପାରେ। ଇଏ ନେଗେଟିଭ୍ କାର୍ଡ଼ ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ଜୀବନର ବେଳେବେଳେ ଏ ପରିସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କୁ ଆସେ। ମାନେ ଏ କାର୍ଡ଼ ଆସିଲେ ଏମିତି ମଣିଷକୁ ସୂଚେଇଥାଏ। ତେଣୁ ଯାହା କିଛି ଶିକ୍ଷା ଦେଇଥାଏ ଏ କାର୍ଡ଼, ଯାହାଦ୍ୱାରା ସବୁ
ପରିସ୍ଥିତିରୁ ଆମକୁ କିଛି ନା କିଛି ଅନୁଭୂତି ମିଳିଥାଏ। ଆଉ ଯଦି ସାମ୍ନାକୁ କୌଣସି ଖରାପ ପରିସ୍ଥିତି ଆସୁଛି ତେବେ ବ୍ୟସ୍ତ ବିବ୍ରତ ନ ହୋଇ ଆରାମରେ ସମସ୍ୟାକୁ ସମାଧାନ କରନ୍ତୁ। ଲଭ୍ ରିଲେସନସିପରେ ପାର୍ଟନରଙ୍କ ସହିତ ବୁଝାମଣା ହୋଇପାରେ। ପାର୍ଟନରଙ୍କ ସହିତ ବସି ସମସ୍ୟାକୁ ସମାଧାନ କରନ୍ତୁ। ଏଠି ଆର୍ଗୁମେଣ୍ଟ କଥା ଦର୍ଶାଯାଉଛି କିଛି ଲୋକଙ୍କର ଡିଭୋର୍ସ ବ୍ରେକଅପ୍ ମଧ୍ୟ ହେଇପାରେ, ଯିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଘରେ କଳିଦ୍ୱନ୍ଦ୍ୱ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଆଜି ନିଜକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ ରଖନ୍ତୁ। କାହା ସହିତ ଯୁକ୍ତିତର୍କ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଏମିତି ସବୁ କଲେ କିଛି ନା କିଛି ପ୍ରୋବ୍ଲେମ ପରିବାରରେ ମଧ୍ୟ ଦେଖାଇପାରେ। କାହା ସହିତ ଠିକଠାକ ଆଜି ମନ ରହି ନପାରେ। ଆପଣ କେୟାରଫୁଲ ରହିବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି ମୋର ପ୍ରିୟ ଧନୁରାଶି ଭାଇ ଭଉଣୀମାନେ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ମକର ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। ମକର ରାଶି 21-10 ଉତ୍ତରାଷାଢ଼ ନକ୍ଷତ୍ର, 22-10 ଶ୍ରବଣ ନକ୍ଷତ୍ର, 23-10 ଧନିଷ୍ଠା ନକ୍ଷତ୍ର। ମୋର ପ୍ରିୟ ମକର ରାଶି ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଯଦି ମୁଁ ଆଜି କହିବି ଆପଣଙ୍କର ଘାତଚନ୍ଦ୍ର ଯେହେତୁ ଅଛି, ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟକୁ ଆପଣ ସାବଧାନ ସହିତ କରିବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ଆପଣ ଯୋଦ୍ଧା ପରି ରହିବେ। କାହିଁକି ବି ଡର ଭୟ ଆପଣଙ୍କ ଭିତରେ ଆଜି ରହିବ ନାହିଁ। ଆପଣ ବହୁତ କିଛି କାମ କରିବେ। ହାରିବା ଆପଣ ଯେହେତୁ ଶିଖିନାହାନ୍ତି, ଆପଣ ସବୁବେଳେ ନିଜ ସାହସକୁ ବଜାଇ ରଖନ୍ତି। ସବୁ ଜିନିଷ ପ୍ରତି ଏ କାର୍ଡ ପଜିଟିଭ କାର୍ଡ ଅଛି। ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକଟି କାମ ସରସ ସୁନ୍ଦର ମଜବୁତ ହେବ। ଘର ପରିବାର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ମଧୁମୟ ରହିବ। ଲଭ୍ ରିଲେସନ ଉତ୍ତମ ରହିବ, ଫଳପ୍ରଦ ରହିବ। ବ୍ୟବସାୟୀ ମାନେ କିଛି ଲକ୍ଷ୍ୟ ହାସଲ କରିବେ, ସଫଳତା ନିଶ୍ଚିତ ମିଳିବ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ ମାନେ ରୁଟିନ ଅନୁସାରେ ବିଦ୍ୟା ଅଧ୍ୟୟନ କରିବେ। ତେବେ ମୋର ପ୍ରିୟ ମକର ରାଶି, ଆଜି ଘାତଚନ୍ଦ୍ର ହେତୁ ଦୂର ଜାଗାରୁ ନିବୃତ୍ତ ରୁହନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଯାନବାହନ ପ୍ରତି କେୟାରଫୁଲ ରୁହନ୍ତୁ। ଆପଣ କାହା ସହିତ କଥା ହେଲା ବେଳେ ଭାବି ଚିନ୍ତି ଟିକେ କଥାବାର୍ତ୍ତା କରନ୍ତୁ। ଏବଂ ଯେଉଁମାନେ କମ୍ପାନୀ ଫ୍ୟାକ୍ଟରୀ ମାନଙ୍କରେ କାମ କରୁଛନ୍ତି ମୋର ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ସେମାନେ ନିଜେ ଆଜି ଡ୍ୟୁଟି କଲାବେଳେ ଟିକେ କେୟାରଫୁଲରେ ଡ୍ୟୁଟି କରନ୍ତୁ। ମେସିନ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପକାନ୍ତୁ। ଆଉ ଭାରତ ବାହାରେ ବି ଯିଏ ଅଛନ୍ତି, ଭାରତ ଭିତରେ ଭାରତ ବାହାରେ ଯେଉଁମାନେ ରହୁଛନ୍ତି, ଆପଣମାନଙ୍କୁ ବି ମଧ୍ୟ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଆପଣମାନେ ଟିକେ କେୟାରଫୁଲରେ କାମ କରନ୍ତୁ, ଯେହେତୁ ଘାତଚନ୍ଦ୍ର ଅଛି। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା କୁମ୍ଭ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। କୁମ୍ଭ ରାଶି 23-11 ଧନିଷ୍ଠା ନକ୍ଷତ୍ର, 24-11 ଶତ୍ରୁକା ନକ୍ଷତ୍ର, 25-11 ପୂର୍ବଭାଦ୍ର ନକ୍ଷତ୍ର। ତେବେ ମୋର ପ୍ରିୟ କୁମ୍ଭ ରାଶି ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଯଦି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିବି ଆଜି ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଯେତେ ଦାରିଦ୍ରତା ଭିତରେ ଆଜି ଅତିକ୍ରମ କଲେ ବି ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କୁ ସମ୍ମାନ ପ୍ରାପ୍ତି ମିଳିବ। ଲୋକ ଆପଣଙ୍କୁ ପସନ୍ଦ କରିବେ, ସମ୍ମାନ ଦେବେ। ଆପଣଙ୍କର ଇଜ୍ଜତ ଉପରେ ମର୍ଯ୍ୟାଦା ରହିବ, ଭଲ ରହିବ। ଆଜି ଆପଣଙ୍କ ହାତରୁ କିନ୍ତୁ ଅର୍ଥ କୌଣସି ବାବଦରେ ସମସ୍ୟା ନେଇ ଖର୍ଚ୍ଚ ହୋଇପାରେ। ଆପଣ କୌଣସି ଟିକେ ମନ ଭିତରେ ଚିନ୍ତାଗ୍ରସ୍ତ ରହିପାରନ୍ତି, ଉଦାସୀନ ରହିବେ। ଆପଣ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟାକୁ ନେଇ ହେଉ କିମ୍ବା ଅର୍ଥ ଅଭାବକୁ ନେଇ ହେଉ ବହୁତ ଦୁଃଖିତ ମନ ଭିତରେ ରହିବେ। କାରଣ ନେଗେଟିଭ କାର୍ଡ ଯେହେତୁ ଅଛି, ତେଣୁ ମୁଁ କହିବା କଥା ଯେ ଆଜି ଆପଣ ସବୁକିଛି ଈଶ୍ୱରଙ୍କ ଉପରେ ନିର୍ଭର କରିଦିଅନ୍ତୁ। ଯେତେବେଳେ ମଣିଷ କୌଣସି ଶୂନ୍ୟ ହୋଇଯାଏ, କୌଣସି ହାତରେ କିଛି ନଥାଏ, ସେତେବେଳେ ସେ ଈଶ୍ୱରଙ୍କର ପାଦ ପଦ୍ମରେ ନିଜକୁ ସମର୍ପଣ କରିଦେଲେ ସେ ସବୁ ଦାୟିତ୍ୱ ବହନ କରନ୍ତି। ସବୁକିଛି ତାଙ୍କ ଦ୍ୱାରା ହିଁ ତ ହୋଇଥାଏ ନା। ଘର ପରିବାର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ଟିକେ ଚିନ୍ତାଗ୍ରସ୍ତ ଆଜି ରହିପାରେ। ଲଭ୍ ରିଲେସନ ଆଦୌ ଠିକଠାକ ଲାଗୁନି। ବ୍ୟବସାୟୀ ମାନେ କିଛି କ୍ଷତିର ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ପାଠପଢ଼ା ପ୍ରତି ଅବହେଳା କରିପାରନ୍ତି। ଏ କାର୍ଡ ଦାରିଦ୍ରତାକୁ ବୁଝାଇଥାଏ। ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟା ପାଇଁ ବହୁତ କୌଣସି ରୋଗ ପାଇଁ ହେଉ ବା ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହୁଛି। ମୋର ପ୍ରିୟ କୁମ୍ଭ ରାଶି ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଯେହେତୁ ଆଜି ସବୁ ପରେ ବି ଦାରିଦ୍ର୍ୟ ଭିତରେ ମୁଁ କହିଲି ଅଭାବ ଯେତେ ଅନାଟନର ଭିତରେ ରହିଲେ ବି ଆପଣଙ୍କୁ ସମ୍ମାନ ମିଳିବ। ଆପଣଙ୍କୁ ଲୋକ ପସନ୍ଦ କରିବେ, ଲୋକ ଆପଣଙ୍କୁ ମାନିବେ। ଆପଣଙ୍କର ଇଜ୍ଜତ ଉପରେ ସମ୍ମାନ ରହିବ। ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି ସମ୍ମାନ ମିଳିବ, କିନ୍ତୁ ହାତରୁ କିଛି ଅର୍ଥ ଏପଟ ସେପଟ ହେଇପାରେ। ସେଥିପାଇଁ ଟିକେ ଜଗି ରଖି ଚାଲିବା ଆବଶ୍ୟକ ଅଛି। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ମୀନ ରାଶିଙ୍କ ବିଷୟରେ। 25-12 ପୂର୍ବଭାଦ୍ର ନକ୍ଷତ୍ର, 26-12 ଉତ୍ତରଭାଦ୍ର ନକ୍ଷତ୍ର, 27-12 ରେବତୀ ନକ୍ଷତ୍ର। ପ୍ରିୟ ମୀନ ରାଶି, ଆପଣଙ୍କର ଆଜି ଶରୀର ହୁଏତ ଭଲ ରହି ନପାରେ, ଦେହ ଖରାପ ହେଇପାରେ, ଦେହ ଟିକେ ଦୁର୍ବଳ ଲାଗିପାରେ, ଥକାପଣ ଲାଗିପାରେ। ଶରୀର ପ୍ରତି କେୟାରଫୁଲ ନିଅନ୍ତୁ। ଯେଉଁମାନେ ଯାନବାହନ ପ୍ରତିଦିନ ବ୍ୟବହାର କରୁଛନ୍ତି ସେମାନେ କେୟାରଫୁଲ ରୁହନ୍ତୁ। ଯେଉଁମାନେ ଭାରତ ବାହାରେ ଭାରତ ଭିତରେ ଯେଉଁମାନେ କମ୍ପାନୀ ଫ୍ୟାକ୍ଟରୀ ମାନଙ୍କରେ କାମ କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ମଧ୍ୟ କେୟାରଫୁଲ ରୁହନ୍ତୁ। ଦେହ ଆଜି ଟିକେ ଭଲ ଲାଗି ନପାରେ। ତେଣୁ ଇଏ ରାହୁଙ୍କର କାର୍ଡ ଅଛି। ଆପଣ କିଛି ବି ପରିଶ୍ରମ କରିବେ, ପରିଶ୍ରମ କରିବା ଦ୍ୱାରା ହିଁ ଆପଣଙ୍କର ଇଚ୍ଛା ପୂରଣ କିନ୍ତୁ ହେବ। ଆପଣ ପରିଶ୍ରମ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ପାଖରେ ବହୁତ କ୍ଷମତା ରହିବ। ଆପଣ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା କାମ କରାଇ ପାରିବେ। ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ସବୁକିଛି ସମ୍ଭାଳିବାର କ୍ଷମତା ମଧ୍ୟ ଅଛି। କର୍ମ କରିଚାଲନ୍ତୁ। ଘର ପରିବାର ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ଭଲ ରହିବ। ଲଭ୍ ରିଲେସନ ପାଇଁ ଅଧିକ କଷ୍ଟ ମାନେ କରିବାକୁ ପଡ଼ିପାରେ। ବ୍ୟବସାୟୀ ମାନେ ପରିଶ୍ରମ ଅନୁସାରେ ଲାଭ କରିବେ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ଅଳସ୍ୱାମୀ ହେଇପାରନ୍ତି। ଯେଉଁ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନେ ପରିଶ୍ରମ କରୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ପଥ ପରିଷ୍କାର ରହିବ। ଆପଣ ବହୁତ କର୍ମଠ ବା ପରିଶ୍ରମୀ। ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଯାହା ବି କିଛି ପାଇଛନ୍ତି ବହୁତ ପରିଶ୍ରମ କରି ସଂଘର୍ଷ କରି ପାଇଛନ୍ତି। ଏ ରାହୁଙ୍କର କାର୍ଡ ଅଛି। ମନେ ରଖନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ ଲାଇଫରେ ସକ୍ସେସ୍ ପାଇବାକୁ ହେଲେ ବହୁତ ପରିଶ୍ରମ କରିବାକୁ ଅଛି। କିନ୍ତୁ ନିଶ୍ଚୟ ଆପଣଙ୍କର ଲକ୍ଷ୍ୟ ପୂରଣ ହେବ। କିନ୍ତୁ ଆଜି ଗୋଟେ ଦିନ ଆପଣଙ୍କ ଦେହ ପ୍ରତି ଯତ୍ନ ନିଅନ୍ତୁ। ମୋର ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମୀନ ରାଶି ମାନେ, ଆପଣ ଆଜି କେୟାରଫୁଲ ରୁହନ୍ତୁ। ଯାନବାହନ ସତର୍କ କରନ୍ତୁ। କମ୍ପାନୀ ଫ୍ୟାକ୍ଟରୀ ଯେଉଁମାନେ କାମ କରୁଛନ୍ତି ଦେଖି ଚାହିଁ କରନ୍ତୁ। କାହିଁକି ନା ଆପଣଙ୍କ ଶରୀର ଆଜି ଖରାପ ହେବାର ଅଛି କିମ୍ବା ଖରାପ ହେଇଛି, ତାର ପ୍ରଭାବ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଇଫେକ୍ଟିଭ ରହୁଛି। ତେଣୁ କେୟାରଫୁଲ ରୁହନ୍ତୁ। ପ୍ରିୟ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ, ଆଜି ତ ସମୟ ହେଇଯାଇଛି। 12ଟି ରାଶିର ରାଶିଫଳ ସମ୍ପର୍କରେ ମୁଁ ସଂକ୍ଷେପରେ ଆପଣମାନଙ୍କୁ କିଛି କହିଲି। ଆପଣମାନେ ଯଦି ମାଧବ ପବିତ୍ରାଣୀ ରାଶିଫଳ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଲାଇକ୍ ଟେ କରିନାହାନ୍ତି, ସେୟାର କରିନାହାନ୍ତି, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହାନ୍ତି, ତାହେଲେ ଏବେ ବି ସମୟ ଅଛି କରି
କରିଦିଅନ୍ତୁ। ଆଉ ମାଧବ ପବିତ୍ରବାଣୀ ରାଶିଫଳ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ନିତିଦିନ ଏହି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଆପଣ ଜଣେ ପାର୍ଟନର ଭାବରେ ରୁହନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ମନ ପସନ୍ଦର ଅନେକ କାର୍ଯ୍ୟ ଏହି ଚ୍ୟାନେଲ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରସାରିତ କରାଯାଉଛି, ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ନିଶ୍ଚିତ ପହଞ୍ଚିବ। ଯେଉଁ ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ାକ ଅନ୍ୟ ଭିଡ଼ିଓ ଗୁଡ଼ିକ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ସେଗୁଡ଼ିକୁ ଆପଣ ଆମର ଚ୍ୟାନେଲ ପେଜକୁ ଯାଇକି ସର୍ଚ୍ଚ କରନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ମିଳିଯିବ। ଅନେକ ଆପଣଙ୍କ ସମସ୍ୟାର ସମାଧାନ ପାଇଁ ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ, ମୋ ସାଙ୍ଗସାଥିମାନେ, ଗୁରୁଜନମାନେ ଆପଣମାନଙ୍କଠାରୁ ବିଦାୟ ନେଇ ରହୁଛି। ପୁଣି ଭେଟ ହେବ ଆସନ୍ତାକାଲି, ସେତେବେଳେ ଯାଇ ରହୁଛି। ନମସ୍କାର।